बुड्ढे लोग, तो टिक जाया कर, चुतड़ा बड़न रहे। मैं किते भाजू हूँ? जे मैं तेरे चुतड़ा में तै लिकड़ गया, तेरा और कोई नहीं बैठ देगा। पूरा 15 साल छोटा हूँ तेरे तै, पूरा गांव की नजर है तेरे पे। बुड्ढे, देखण वाली चीज तो देखी जाया करे। ये गांव वाले तन्ने देखण वाली चीज नहीं, ठोकण वाली चीज समझे हैं। ठोकण वाले तो जरूर ठोकेंगे नहीं, जे तू आसे पासे किते मरेगा, मेरे नाड़े तो दूर होवेगा। 24 घंटे नाड़े के लटका रहे है। जे नाड़ा के थोड़ा झटका मार दिया नी, सलवार गोड्यां पड़ेगी है के? बुड्ढे, इसा के कूट के खाया करे, तेरे दिमाग ते ये बात उतरती है कोन्या? पुरानी खुराक खा रखी है, इबे तेरे गोड्डे कई साल चलेंगे। ठीक है, हमने बूंदाबांदी कर दी जग्गू है। सही कर दिया सर। खेतां तो ब्याह था है कि मैं जड़ जुई का फर्क लग गया घर में। हाँ, जमा एक बात, चिपड़ चिपड़ तो हो बताई, वो मसा की हो रही है। तो सब किन चिक चिक हो रही, पकौड़े भी तो तुम्हें खाओ भाभी का। अरे फिर के बात है कि पकौड़े खावा से, फिर चिपड़ में इतना थोड़ा मजा नहीं आंदा। किसान केचप लेके खाओ। हाँ। ठीक सै भाई, तेरी तो सुख मौज की जिंदगी। ये कौन सा बैठे? ये तो मन्ने भीमा, भीमा ही बहुत दिखा है। ये अच्छा माल ले रहे हैं, छांट का नहीं। सही, इसते मतलब 15 साल छोटी लाग हमने यार। लाग गए है, बताइए, 15 साल छोटी है, चल जाए इस बार। ये बात सामा का चले रहे हैं। देख ले भाई, बूढ़ी डंड के भी हाथ लग गए। बस, बस, चुप हो जा। हाँ जी। ओ ताऊ, राम राम। ताई राम राम। राम राम। राम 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 भाई, राम राम। मतलब ताई कहंदे नै शर्म आवे है। अच्छा जगड़ है, ताई कहंदे नै शर्म आवे है, तो बीबी कह ले। ये ताऊ मजाक करे है। और सुना, के करे है? सरपंच साहब, यो किसे कर्म का कोनी रह रहा, रुखाळी और जुगाली करण का रह रहा है। के बात होगी ताई, आमे के धन्नू मर गए? देख जग्गू, मेरे तै ताई ना कहा कर, इसते बढ़िया तो मेरे घेटी में गूंठा दे दे, पर ताई मत ना कहिए। ताई, गूंठा क्यां ना देऊं था, देण वाली चीज देऊंगा। ओ, अपना अपना घर ले लो, थारी ताई गेला थारा भी नी गोसा फेर दूंगा। ओ ताऊ, मजाक करा, क्यों बुरा मानना? और बता, जिंदगी में के चल रहा है? बस जग्गू, जिंदगी में चल रहा चिल, अरे गेला तेरी ताई का बिल, और अपन के चाहिए, सुथरे दिन कट रहे हैं। ठीक सै भी ताऊ, फिर फुर्सत में आवांगे, मेरे ताई के हाथ की चाय पीने चलना। चल ठीक है, अभी पहुंचो। सुन, ये तेरी लेण का चक्कर में है, और गाम का मन्ने किसे छोरे धोरै खड़ी पैगी नी, तेरे गट्टे काट दूंगा। ये इसे कोन्या, बहुत सीधे बालक सै। मन्ने बेरा है, ये किस चक्कर में है। तेरी कदे न कदे गोभी खोदे पाऊंगे। तेरे तो ना सारे हाण शक करे जा है, और जिस दिन करवाण पाऊंगी ना, तन्ने बेरा भी कोन लगेगा। वो तो टेम बताओगा। हो रहा है टाइम तो। ओहो, इस मिस्त्री ने भी जिब्बे देख ले, ठोका पट्टी पर लग रहा है। हो हो, भाभी आज फिर आगी, के होया तेरी कुंडी कै? देवर, तन्ने कैसी कुंडी दी है? ये तो फूट रही है, के करूँ इसका? भाभी, इसमें मेरा खोट ना काढ़े, तेरी कुंडी पाछे तो फूटी फाटी आई थी। देवर, मेरा भी खोट कोनी, थारे गाम के मुसळां में दम कोनी, इस मारे कुंडी पाछे फुड़वा के आणी पड़ी। भाभी, तन्ने वो कहावत कोनी सुनी, 100 सुनार की एक लुहार की। मेरा थोड़ा ही चोट तड़ा, जे तेरी कुंडी हाल जे फिर कहिए। न्यू तो बेरा है देवर, तू रोज गड़ासे खोले, पर इस कुंडी का समाधान कर दे, इस पे वेल्डिंग कर दे। ल्या, तेरी कुंडी, सारी हाण तन्ने भी उल्टी बतलानी। ले जाइए घंटे एक में ठा के, सारी हाण मस्करी मस्करियां पे ध्यान रहे जे तेरा। कर दूंगा इसने। ठीक सै, काल ले जाऊंगी इसने ठा के। आहो। और बढ़िया करिए रे तू वेल्डिंग। जमा एक फिर मोरा हो जाए इसमें। कोनी होने देंदा इब कड़ा। ठीक सै। ला भाई, किक्कर तो छांग दी। नी बिटोड़ा पे भी ले दूं। सारे गोसे फोड़ दिए इन डांगरां ने। न्यू तो कोन जावे। यो ताऊ आड़े के करण लाग रहा? ल्या, बतला ले दो घड़ी, सही रहेगा। ताऊ, आड़ै? ए जग्गू की बहू, के करूं था, ये छड़े लाऊं था बिटोड़ा के, सारे गोसे फोड़ दिए डांगरां नै। ताऊ, इन छड़ां नै छोड़ नै, मेरी ताई नै ला दे बिटोड़े के। ए, वा बिटोड़ा के लाण की कोनी है। ताऊ, मेरा वो मतलब कोना, मेरा कहण का मतलब यो है, अक बिटोड़ा नै पाट भी रहा, उन्नै थे देगी। ए, तेरी ताई कै बे थेऊगी इस बिटोड़ा नै? ये कुतड़े घणे हो रहे हैं, रोज पाड़े पुड़े रहो म्हारा बिटोड़ा नै तो। चल ताऊ, वा बात तो ठीक सै। न्यू बता, मेरी ताई तेरी सही सेवा करे है? हाँ, करे है, मैं नहीं करूँ उसकी सेवा? ताऊ, मेरा कहण का यो मतलब ना है, मैं तो नू पूछूं थी, अक रोटी टुक्का टाइम पर कर देती होगी। ए, भगवान की दया तै जमा तार बैठ रही है, सारा सौदा बेड पे मिला है, बण्या बणाया। अर तू और बात छोड़, जग्गू के कर रहा आजकल? ताऊ, के करण जोगा सै वो? हांडै है गालां में गट्टे भिड़ाता, और के बस का सै? अच्छा, नू तो काम कोन चालै बेबे। एक मेरा यार दोस्त की कंपनी हो रहा है, कहवै तो मैं उड़ै लुआ दूं, किस्त ले आओगा बस, और किमे काम कोनी। ना ना ताऊ, रहण दे इसा काम तो, कोई जरूरत ना कंपनी काम में लगवाण की। कितै घरां में जावैगा ना, कोई लुगाई भी उन्नै पीटे पावैगी। ए, इसा कूदण आला कोनी यो, मन्नै बेरा जिसा बछेरा है, कूदणा होंदा तो घरां कूद ले रे। ताऊ, तन्नै बेरा कोनी, डांगर दूसरे की जवार में घणा मुंह मारया करै। ठीक कहवै बोडिया या बात तो। ताऊ, मैं तो नू भी कहूँ सूं, ताई का ध्यान राखिए थोड़ा सा, तू बूढ़ा सै अर वा जवान। ना ना, नू थोड़ी हालण दूंगा, पुराणी खुराक खा रखी है। बेशक ताऊ, किमे कर रख्या हो, जब उसनै जाणा सै ना, वा तो जागी। बे नू जांदी तो रुकदी कोनी देख। बात तो सही कहवै ताऊ। ठीक सै, मैं तो जाऊँ हूँ, ला काम करूँ सूं, चूरमा बनाणा है। अच्छा, चूरमा खुआवै आजकल जग्गू नै। इब कह दे है, बनाऊंगी ना तो खामखा मेरी माँ धोरै फोन करके बताऊंगा, अक किमे खाण का कहूँ तो बनाती कोन्या, उलाहणे आले काम ना करणे मन्नै। कदे खावै है नी, कड़िया इसनै काढ भी लिया कर। ए, ताऊ जमा ए लुच्चा हो रहा सै। लै भी सरपंच साहब, बहुत दिन बाद तो तन्नै तेरी भाभी के हाथ की चाय बनाऊंगा। अरे भाभी के हाथ की चाय बनाऊंगा, प्याऊंगा। हाँ। ढूंढ में ताले लग रहे, भाभी कड़ै है? अरे भागवान, कड़ै बड़ रही है? दिखदी नहीं सरपंच साहब। आइए साणी, आइए। के बात सै, किसे रुक्के मारण लाग रहा है? गोसे चाण लाग रही थी, गोसे लेके आई थी, मींह बरसण नै हो रहा है। अरे सरपंच साहब, राम राम, राम राम। सरपंच साहब नै भी गेला लेकर आ रहे हो? और राम राम भरजाई जी, राम राम। तू भी किमे कालसी पकड़गी, ऊपर है। गर्मी असर कर रही है, फेयर लवली कोन ल्या के दी? दोनों ए बात हो रही है। एक तो यो राम बरस का कोन देता, और ऊपर तै यो खर्चा करके राजी कोनी। खर्चा करया कर भाई भाभी पे, हैं? तू तो कहता नू भलखां पर राखूं, नू राखूं। ना, सारा सामान ल्या के देऊं, और रोवा पिट्टा है तो। कुछ नहीं, जो बोले तो कंजूसी बरतदा पाऊंगा। आज भाभी प्या दे चा की घूंट, और भी काम होते रहे। आज। मैं कहूँ थी, आड़ै के करण खातर बैठे सै? कुछ नहीं। कुछ नहीं ना, तो एक काम कर दे। वो ताऊ भीमा की बहू नहीं है? हाँ। वो घी लेके गई थी। अच्छा। उनके तो पीसे लेके आणे, पीसे लिया। ताऊ भीमा की बहू? हाँ। ले आया। हाँ, तो लिया तो। बना जी का जमा ही बे। हाँ भाभी, ना जमा ठीक सूं कती। भाभी बेरा है के, इब्बे ना आ सकती मैं, इब्बे काम की दाब है। हाँ, ऊँ कती जी सारा जमा कच्छे कट रहे भाभी जमा। अच्छा, ना ठीक सै भाभी, फिर आऊंगी मैं। एक बात तै तो पेटा भर गया भागवान, तन्नै जिंदगी में जी सा आ रहा है। अच्छा, तन्नै सुणे ली? एक बात तो है भागवान, जो ये आपकी लुगाई दूसरी लुगाई आगे तारीफ करे नी, आदमी की छाती तो अच्छी चौड़ी हो जाए है। तन्नै जितनी चौड़ी करनी हो ना छाती, उतनी चौड़ी कर लिए। ब्याह इस नंबर की पांच टंग रही है भीतर। वाह, या तो कहावत सै। तू नू बता, मैं मंडी में जाऊं, तेरे खातर किमे सामान लेना है के? हट पागल, सामान खातर भी के बाजार में जाना, सामान तू आड़े दे देना। तू सारी हाण धोती ठाण की ना बात करया कर, मैं तो तेरे खातर खाण का, किमे लगाण का, उस सामान की बात कर रहा था। अच्छा, उस सामान की कह था के? हाँ। फिर रुक जा, मैं लिख कर ला लूँ। ठीक सै, फिर ला के दिए मेरे को। कड़े रांडा का बता दी, 2-2.5 हजार रुपया का ही खड़ा करवा देगी। ताई राम राम। राम राम जग्गू। ताई, वो 2 किलो घी के पीसे रह रहे हैं, मतलब लेना है मुझे। अच्छा, तेरे ताऊ पै तै ले लिए। अर एक काम कर, आगे पीछे मत आया कर, तेरे ताऊ शक करे है। न्यू करे? जग्गू, उस दिन नहीं देखा था तेरे ताऊ कुकर करे था? अगर तम आगे पीछे आओगे तो मेरी लेणी नहीं कर लेगा वो। हाँ, सही कह ताई, तुम देख्या नहीं ना, उड़ै हम कुकर खाऊ पाड़ू हो रहा था, आगे तै कोनी आंदा, आगे पाछे। ठीक सै, तेरे ताऊ के हाथ भिजवा दूंगी। ठीक सै ताई। रै बहन के दीने, तू मेरे घर में के करे है? ओ ताऊ, क्या धोती में लिकड़न हो रहा है, मेरी ताई घी ल्याई थी, उसके रुपये लेण आया था। रै बहनचोद, टिक्का क्यों लाया? थारा देसी घी कद तै होण लग गया? सारी हाण शक करया करे। लाई नहीं थी 2 किलो घी, उसके पीछे रह रहे हैं, जब बिहारी खेत में जीरी लावैं थे। अच्छा, इन छोरी चोदां के तै ल्याई थी के होगी? इब देऊं रुपये, आगे म्हारा घर बड़ नहीं जाएगा। दे। ओ ताऊ, हमनै भी कोनी शौक तेरा बड़न का, बाड़न का है। अर आगे तेरा मेरा कोई लेगा देगा नहीं। रुक। ले ये पकड़ रुपये, आगे म्हारा घर बड़न की कोई आंट कोनी। अर सुन, अपणा घर में बेगाना आदमी जे मन्नै बड़्या पै गया, तेरे पंज्यां नै काट दूंगा। सारी हाण शक ना करया कर, अगर मन्नै मरवाणी होगी ना, नाड़ा खुलवा के तेरे पे भिड़वा लूंगी। जा, जा, वो तो टेम बतावैगा, जाके रोटी पी ले। खा ले गुलगुले। बहनचोद बरगा पाछाड़ी। अरे सकट दोफाड़ी में कोई कोनी। अरे दाब पड़ रही कसूती। है लुलंगड़ा। ओहो हो हो। ले स्वाद सा आ गया भाई। हाँ। लाला जी, डट जा, गाल में बैठ्या है तू। ओहो, अरे जग्गू की बहू, अरे के करूं, ऊपर तै दाब पड़ गई थी, अरे नीचे को काटनी पड़ी। लाला जी, मैं तो थारे घर आए जाऊं थी, तू तो गाल में पा गया। अरे घड़ा, अरे ऐसा के काम हो गया? गाल में कोनी काम चले? लाला जी, हफ्ते पहले मन्नै तेरे तै काम की कही थी, वो करया अक ना करया? 60,000 रुपया की तो जरूरत सै, दे दे। एड़े दे दे, एड़े नू कहवै जो सड़ में तै बाल फाड़ के देणा। अरे 60,000 रुपये कोई छोटी मोटी रकम थोड़ी है भाई, गारंटर भी चाहिएगा मन्नै, हैं? सारे सिस्टम देखणे पड़े हैं। तड़के नै तू मर गई तो फिर मैं के मांडूंगा बता, हैं? तो मैं तो लिखा पढ़ी कर दूंगी ना। अरे नू कोनी चाल्या करदी भाई, गारंटर ल्या। हाँ, मेरे तै तसल्ली होगी भाई, तेरे गेल किमे ऊंच नीच होगी बाय चांस, उसकी गिट भी पकड़ लूंगा मैं, हैं? तू लुगाई की जात, माणस गारंटर चाहिए मन्नै तो। तेरा भाई दे दे, चाहे तेरा लोग दे दे, हैं? अब तेरा लोग की तो कोनी चालै, पक्का खप्पड़ भरणा माणस है। तो मेरे भाई की चल जाएगी? अरे तेरे भाई की तो कुकर चालेगी भाई, बिगाना गाम का है। लाला जी, फिर तन्नै देणे ए कोन्या, फिर आं क्यों भरै था? ये मेरी लोग की तू नहीं मानै, मेरे भाई की तू नहीं मानै, तो किसनै खसम बणाऊं? अरे नैन से नैन मिला, अरे कोई पीसां आला गारंटर दे। लाला जी, नैन के मैं तेरे गेल मिलाऊंगी, और किसे गेल मिलाऊंगी तो पीसे उससे पै ना ले लूंगी, तेरा के अचार घालूंगी? अरे मैं नू कोनी कहंदा, तेरी तो उल्टी सोच है। अरे मैं नू कहूँ कोई इसा बंदा दे दे अपणा कुणबा का, गाम का, मैं भी जाणदा हो, हैं? अरे भाई, रुपये मांगणा हल्ला नहीं हो बस। और रुपये तो मन्नै बेरा तू दे देगी, लेकिन थोड़ा है नी, फॉर्मेलिटी करनी पड़े है, रूल है, अरे कोनी तोड़ सकते, बाप दादा के चले आवें। लाला जी, देख ले ना, क्यों 60,000 रुपया के ऊपर किसे आगे हाथ जुड़वावे है मेरे। अरे ये तो लठफंसी की बात होया करे है, हाथ के, टांग भी जोड़नी पड़ जी, ऊपर निकल के। अरे मेरी सुन ले बात, दे दूंगा। फिर नू बता दे भाई, पक्की इस तारीख नै दूंगी, कै महीने खातर चाहिए है? घणे नहीं, 3 महीने खातर चाहिए सै। 3 महीने खातर 60,000 रुपये, ए, फिर 2.5 रुपये सैकड़ा लगेगा। इतना घणा? अरे इतना कड़ा आधा घणा है, हैं? चलदी फिरदी भी उठ लिया आधा घणा तो। के बोलण लाग रहा है? मतलब, अठन्नी तो फालतू है, अठन्नी, अठन्नी का रोला सारा। हैं? चल, ठीक सै तो फिर। जुकर थारे खातर सारा रोला पतली कमर का है नी, मेरे खातर सारा रुपया, ओ सारा रोला 2.5 रुपये सैकड़ा का है। ठीक सै तो फिर दे दिए। अरे दे दिए के? बाहर खड़ी है, चल, आजी। चल। इसमें कोनी, बड़ा में को चल, खुला है जैसा। अरे सेठानी, उठ ले बेड पे तै। ए जी, देखा मैं तो सारा काम टाबर के बीच में करया करां। अरे जी, कोई कोनी। अरे इतनी डरे की चौड़ी की बात सै। अरे रुपये तो दिए होंगे। ए जी, कोई कोनी गाल में। यू लाला कुकर बैठ रहा जग्गू की बहू नै। रोला लाग गया मन्नै किमे तो। अरे ठीक सै, और ना जिकड़ा करिए किसे आगे। हैं? नू है उल्टी सोचेंगे, इतने बेरा है गामड़ा का। बेरा सै। ठीक सै लाला, चलूं मैं। अरे करिए, नंबर सेव कर दिए मेरा। ठीक सै। हाँ, ठीक। ले भाई, 2.5 रुपया सैकड़ा पिएंगे, सेट 1.5। स्वाद आ गया बट्टा का। लाला, आज तो जमा नंगे हाथ पकड़्या गया। अरे नंगे हाथ के हो गया भाई, मजाक कर। जग्गू की बहू नै बैठ रहा था अभी। अरे मैं मारूंगा खोपड़ा में, साला का के कवे है? चल तो दे दे 50,000 रुपये, नहीं सारा गाम में बेइज्जती करूंगा तेरी। 50,000 रुपये कोनी है यार, सड़काई दियो, अगर झूठे ला बुलाओ, मेरा बहाना के बुलाऊं के बीड़ बानी ने? तू सुने भला। घरां कोनी तू, जाए तो मौका लेके बैठ रहा था। अरे देख, वैसे ती, ये देख, खड़ा है, फसल में लटके बैठ तले। रहने दे। ए, और तेरी माँ की लटके है बा। 50,000 रुपये। 50,000 रुपये के बदल के गया था? देगा। अरे तो जाए ने। तो 50,000 रुपये दे दे, नहीं तेरी बेइज्जती करूंगा। अरे तो जो कड़दा वा कड़ ली जाए, जो सी जाना वा कड़ ली। ए, लाला ने जमा धक्का मत लाइए। हाँ। घी दूध हम भी खावां भाई। पतला थोड़े मुत्तां किसे ते। तू मन्ने सठानी दिखा खड़ा है। क्यों दे, मेरी बीड़ बानी क्यों देखेगा तो? मैं देखूं कदे तेरी, हैं? घरां कोई नहीं थी है। कौन थी घरां? बाल फाड़ ली, बोल। आज नहीं फेटेगी, मन्ने फिर फेटेगी। बताऊंगा, कदे जग्गू की नै बैठ रहा था। अरे कोनी माने तो, डट जी। कद का बुला के आई उसने, इब ताई नहीं आ लिया, बेरा नहीं कित रह लिया। वो आ तो गया। हाँ ताई, कुकर बुलाया मैं, और फिर मेरा ताऊ छो में आवा मन्ने। तेरे ताऊ ने तो इसी तीसी करवाण दे, तू न्यू बता गोभी खोद लेगा? अरे ताई, गोभी ने तो मैं पाड़ ल्याऊंगा फूल सुधा। जग्गू, तेरी जबानी का भी आज बेरा पाटेगा। न्यू कर, बाथरूम में लुक जा, जो मैं कहूँ वो ही करता रहिए। अरे ताई, जबानी के बात करे, तेरे भी और मेरे ताऊ के दोनों में संड काट दूंगा। ठीक सै, जा फिर बाथरूम में लुक जा। बेरा नी बुड्ढा कित रह गया, आज उससे भी खुलवा के और उससे पे भिड़वाना है। रे स्याणी, पी ली के रोटी? लाग तो रही है। स्याणे, मेरा हाथ ना चूंद में हो रहे हैं, एक बार नाड़ा खोल देना, पेशाब की दाब लाग रही घणी कसूती। ऐसे फिर खड़ी होके आना पड़ेगा। और? तू आ जा खड़े होके पहले। उठा भी। मन्ने आना पड़ेगा। जा तौली ही। गर्मी घणी कर रखी राम ने तो। आग ऊग भी कोनी बाली पे तो। अरे के करण लागी, लिकड़्या भी। रुक जा, थोड़ा सा रह रहा है बे। जमा न्यू कानी तक कह रहा था कि मुताई मरूं थी। बेड़ लगी, काहू बेड़ना है? ए, तू रुक जा, बैठा रह ना, तन्ने भी मौका मिलना चाहिए। मर्जी है तेरी, दे देवेगी मौका। अरे मर रहा। आऊं हूँ। ले बेड़ और दे। बेड़ तो आंदी है। चून में हाथ हो रहे थे। पहले रोटड़ी भूखा मार दिया। 20 मिनट लाया ही मूतण मूतण में। स्याणा, तन्ने एक बात याद है? कौन सी है? कि मैंने नू कही थी तेरे तै, नाड़ा खुलवा के तेरे पे और मरवा के तेरे पे भिड़वा लूंगी। फिर क्या हो गया? अच्छा। अरे रोटी पहले क्यों ताड़ी पीटा है? देख ले नजारा। अरे तो? हमें। तो क्या करा था बाथरूम में? रे, मैं तो मर गया। हो गया कांड इसका तो। इतनी ले रहा था यो हिम्मत, कुछ भी हिम्मत कोनी इसमें। देख तो ले, मरा ही जीवा है।